Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. नंढड़ो एहतजाज प्रोत्साहन गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन पब्लिक फोरम के तरफा रखियो वियो आहे। 6 हफ़्तनि खां पानी बंदि आहे। बरसातुनि जे करे पब्लिक हेल्थ जेका करोड़नि जी स्कीमूं मिलियूं उन्हनि खे जिन चयो त असीं सोलर सिस्टम लॻाईंदासीं, उहो त अञा ताईं कोन लॻो आहे। पर जेको पाणी हफ़्ते में हिकिड़ो दफ़ो ॻोठनि खे ऐं शहरनि खे मिलियो पियो उहो बंदि कयो वियो आहे। जिन शइ में तव्हां ॾिसो हर रोड ते ॿार बचा दरबदर आहिनि ऐं पाणी जो वॾो बहिरान थी वियो आहे। को बि वस वारा ॾिसण वारा न आहिनि त पब्लिक हेल्थ वारा एॾी गुंडागर्दी आख़िर छो पिया कनि। वॾा वॾा बुलेट ठाहे कूड़ा उहा कनि पिया। 6 हफ़्तनि खां को पब्लिक हेल्थ जो नुमाइंदो हिते कोन आयो आहे त जिन शइ में पाणी न आहे। ॿार बचा तव्हां ॾिसो रोडनि ते दरबदर आहिनि। असां गुज़ारिश कयूं था वज़ीर आला सिंध खे ऐं चीफ जस्टिस पाकिस्तान खे सदर पाकिस्तान खे त जिन शइ में को थोरो मोटो नोटिस अची असांजे ॿार बचनि खे दरबदर थियण खां बचायो वञे। जॾहिं त जिन शइ कोस्तानी इलाइक़ो आहे को ज़रियो न आहे। सिर्फ़ु हिकिड़ी आहे वाटर सप्लाई जिन शइ जी आहे जेका आहिनि ॻोठनि खे ऐं हिकिड़े शहर खे पाणी पहुचाए थी। उनखे बंदि कयो वियो आहे साज़िश तेज़। ऐं जिन शइ में तव्हां ॾिसो नंढा नंढा ऐं असांजा माऊं भेणियूं ॿार बच्चा सभु रोडनि ते आहिनि। असां इहो नंढड़ो एहतजाज आहे। जेकॾहिं सिंधीअ में असांखे पाणी न मिलियो त वॾो एहतजाज नोट कराइणो। जी अस्सलाम वालेकुम। जीअं त पाणी जो मसलो इशू लॻो पियो कि गुलाम साईं साहब ॻाल्हायो, पर आउं इहो तव्हांखे चवां थो त हिते जेको पाणी जो बहिरान आहे उहो शदीद इख़्तियार अची वियो आहे। जेके नियाणियूं ॿार बच्चा जेके पाणी लाइ दरबदर आहिनि, इहो पाणी जेको हींअर बरसाति जो इहो किनो पाणी पीअनि पिया जंहिंमें गैस्ट्रो बीमारियूं वग़ैरह थियनि पियूं। असीं मुतालबो करियो था पब्लिक हेल्थ वारनि सां त असांजो जल्द मसइलो हल करियो वञे। न इन सूरत में अगरि मसइलो नथा हल करियो त असीं हीअ रैली इज़ाफ़ी वधाईंदासीं। मकरी प्रेस क्लब ते असीं ईंदासीं। असीं 1000 जे तादाद में माण्हू खणी निकिरंदासीं।